आई कोन गाँव के गा? हज्जू टोला। आई वहाँ कहाँ बाजार से? हाँ, हाँ, बाजार से। ये नहीं, मैं कोन कहाँ थे बा? नहीं पता नहीं। त तें कहाँ जाथस वो? बोला ठीक है। हाँ। मैं जात हूँ मंदिर, भगवान की पूजा करे बर, अब ये शरीर की उद्धार करे की खातिर नहीं जाना। अरे राम, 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 राम। जग पसारे जग जननी कहाय, भोग करत सब नारी, पूजा पाठ में देवी कहाय, भोजन पोसे। हमू मन ला सब लगा ले दाई। चलो मौसम में तहू मन आ जाओ। चलो, चल देबो। हाँ। आई काया, ये तोरे छाया, अउ ये तोरे चड्ढा। ए गंध रूपी काया, ए शरीर रूपी काया, काया कथे काया। हाँ जी। काया, काया। काया? हाँ। अरे मैं छाया सुने ना। तो सुने ना। वइसा नहीं कहा बा। हाँ। ये हमर शरीर ला काया कथे भैया। काया। हाँ, वीरा कहा तो गा। आई काया। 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 हवय अनमोल भैया। वाह, अनमोल हे भैया हो। राखव रे जतन। हवय अनमोल भैया, राखव रे जतन। ए काया, हवय अनमोल भैया, राखव रे जतन। बड़ी मुश्किल में मानुष तन ला पाए, वृथा जनम पाए। बड़ी मुश्किल में मानुष तन ला पाए, वृथा जनम गवाए। बड़ी मुश्किल में मानुष तन ला पाए, वृथा जनम गवाए। ऐसी बात है। हाँ। हम सब ये माया में भुला गे। सब माया में भुला हे। ये मोर दाई हे, ये मोर भाई हे। ये मन सब मोर नाती हे, वो मन सब मोर नतनी हे। हाँ गा। सब माया में भुला हे। हम तो राम भजन में कोई मन नहीं। हाँ। आई काया। ए काया, काया। हवय अनमोल भैया। अनमोल हे भैया हो। राखव रे जतन। हवय अनमोल भैया। तोर बाबा ह ना पीने के निकले हे चाय पिए के। हाँ। तब के कहाँ गे हे, कहाँ नहीं गई। अइसे कई गली कहाँ खोजे बर जात होगा। वाह, बबा बात ला तो छोड़ देते हैं। आई काबर का? बबा गुड्डा नहीं है वो। आ? गुड्डा में जात हो। नहीं, त अपन ला बान मारथस का गा? नहीं मारो। आई, तोर बाबा गुड्डा नहीं जातिस ना गा। तब मोला घर में बता के जातिस नहीं गे होई गा। ये वो असल में का है ना, वो बताए बस घर में तब जानते नहीं रे। आई आज ना पानी गिरे एक खेप बा। हाँ, उसकी जगह आई तो हाँ। ये देखत हस, देखत हस गा, त एला एती का जरूरी काम ह, पानी नहीं सोई गा। एक कन मोला घर में आत नहीं आ गोरी, मार गुंडा नहीं निकल गया, ओकर काम आज के नोहे गा। ओदे फलाना चल कहि दान ओकर संग, ओदे ठेकाना चल कहि दान ओकर संग। रात दिन दूसर के काम में जा रथे, घर के काम ह बोहा हे, आन दे घर का मंडल बता सुबह। मालकनिन हो सकथे, मोला पता लगात होही गली गली। अरे बाप रे, ये कहाँ पीछे पीछे रेंगत हस, चिल्लात हस? हाय, पीने के तेहा निकले हस, अभी आथस, त ते के कहाँ गए हो? ए, मोला पूछा? ते मोला पूछा? अरे, तब अरे, पूछो। घर के सियान मैं। अरे? अरे, गांव के सियान मंडल मैं। हाँ। अब पूछत हस ते मोला। ए, कहीं काम से जाथों, तोर तो खाली चिल्लाई होता है। पीने पीते तो काफी चिल्लाओ। अरे, एला रख पहली, तमाशा लगात हस। आते साथ झगड़ा में भी लाग। अरे भाई, मैं सबेरे ले बोले रहेंव। हाँ। देख बाबू रे, अगर कहीं मोला खोजही, तो ते बता देबे तोर डोकरी दाई ला, मैं काम से गुंडरदेही जात हूँ। तेकर बर चिल्लात हस मंडली। ये भी लगत हो सियान। काय? कोई जाना था जाता। अच्छा। ये बात है, मोला घर में बता देगा। ये दे काम से फलाना जगह जात हूँ, ठिकाना जगह जात हूँ, घर ला देख के रख। ऐसे कर दे, मैं तोला काबर करी कर। देख सियानी, अगर मोर जाए के टाइम अगर रथे, तो मैं तोला बताई के जातेंव। ते नहीं रहे, अचानक गुंडरदेही जाना होगे, मैं रेंग देंव, तेकर बर ते चिल्लात हस। देख सियानी, अगर हमर दोनों के सलाह रही ना, अतकी बड़ काम ह बड़े हो जाथे, बड़े जान काम ह छोटे हो जाथे सियानी। देख सियानी, अरे भाई, मैं गुंडरदेही के होटल में मैं चाय पियत रहेंव सियानी, अउ मोर समधी मिले रिहिस पटेल हो। अरे वाह, समधी मिले रिहिस पटेल हो। समधी मिले रिहिस। तो वो गुंडरदेही कहाँ झपा गे रिहिस होही वो? यही तो बात है सियानी। अरे समझे कर ना, जैसे मैं काम से गे रहेंव ना, हाँ। वैसने मोर समधी काम से गे रिहिस। अरे वाह। मस्त दोनों झन बैठ के चाय पिए हन अउ समधी बोलत रिहिस। अच्छा। नोनी के बारे में बोलत रिहिस, चंपा के बारे में। अरे वाह, चंपा के बारे में बोल। हाँ, हाँ, हाँ। अरे पापा हाथ में सिया। चंपा के शादी ला हम छोटे रिहिस तब के कर रहे हैं। ओकरे बारे में बोलत रिहिस। देख समधी मंडल, लइका आए जाए के लइक होगे हे, बिदा ला कर देते समधी, हमर घर आतिस, खातिस कमातिस, राज करतिस, कहत रिहिस चंपा। तुमन का कहे सिया? मैं कहेंव ठीक है समधी, आ जाबे रे भाई घर में, दोनों झन बैठ के गोठिया लेबो, तारीख ला बांध लेबो, लइका के बिदा कर दो, कहत रहे। बने के हा। बने तो बोले। बने तो कहीं जानता सुनता तो नहीं सुनते हो। काला? काला का था? का? आप सियानी करत हो, गाँव के सियान मैं, आई घर के सियान मैं कहा था, दुनिया भर सियानी करे जात हस, अब घर में का होथे जाना कर दिया। अरे का होइस, का होइस तेला बताबे त। हाँ, उनसे का बुझान देता, माँ तो बड़े कहे रहे, हाँ। आई, हमर ननपन के दोस्ती है। दोस्ती है, दोस्ती है। ऐसे कई बात गलत कर दे। हाँ। त ते ह तो दोस्ती निभात आज बैठे हस, हाँ। वो पटेल ह तो का दोस्ती निभात तेला बता। अरे, चलो तो बता पहले। आज जानथस कही ना? हाँ। ओकर तो लइका या भैंसा चराए बर जाथे कथे हो। तोर दिमाग खराब है। हाँ, दिमाग खराब तो होगे, पढ़ाई लिखाई छोड़वा दे, रात दिन भैंसा चराए बर भेजत हे, ओ भैंसा चरवाहा बा हमर पढ़े लिखे बेटी ला बिदा हम नहीं दे। ऐसा बात है सियानी, देख सियानी, अगर ये बात सही होही तब तो ठीक है, अगर कहीं गलत बात होही तब वही दिन ठीक नहीं होही, मैं बता। हाँ, अपन लइका के भविष्य कोन ह बिगाड़े बर सोची, त मैं गलत सोचुआ। जब आप देखो हमार लइका हाँ। के नौकरी चाकरी पढ़े लिखे बर हम अपन बेटी बिदा देबो। ऐसन गोठ हे सियानी। ले चल ठीक है, काली 8 बजे मोर समधी मोर घर में अवैया है मंडली। का? काली 8 बजे ही बिहने जुवार। आई काली आहूं कथे? हाँ, काली। वाह, यार करे में काबर आहूं कहाथे। कैसे? जाना के कंजूस आय वो। अच्छा। दूसरा के खाए बर अपन खवा ओकरा की दाने पानी निकलथे। देखत हे हमर घर ला, देखत हे हमर चीज ला। एक झन हमर लइका हे, ओकर बेटी हमर घर ही ताने, ओकर घर के सब्बो धन दौलत हमर हो के तो हा सोचत हे, आहा। फेर तोर हाथ हे, ये ना नाई धरते में थोड़ा दूरिया। चल ठीक है, अगर मैं अही ना, मैं अंदर को नहीं जाऊँ, मैं ते बहिर जाबे। ओकर तो फिकर मत कर सियान, आन दे ओला ये घर में, ओकर नेवता ला मैं हटा दूँ। देख चंपा के माँ, ये ठीक है बात है, मगर लइका कहाँ है तेला मैं अभी तक देख नहीं। हमर चंपा बेटी के चंपा। हाँ, हाँ, चंपा। अपन महाप्रसाद में बइठे बर जात हों किसे, अउ बइठे बर गे हे। अउ एकरे बर मोर दिमाग खराब। का होगे? अरे घड़ी देख, 10:30 बजे तक लइका के दिक्कत, कॉलेज जाही हो। सही बात हे चंपा बाबू, या जाने हम लइका ह बइठे नहीं आहे, तेकर मैं जात हों बुला के लाहूँ, अउ खवा पिया के मैं स्कूल भेज दूँ यार। एकदम जल्दी जा भाई। अरे चंपा, आजा बेटी, अरे चंपा। हेलो। अई सीताराम महाप्रसाद। अई तैयारी हो गिस या? हाँ या। अई मैं तुही ला बुलाए बर आत रहेंव या। ऐसे का या? चल या, घर में माँ इंतजार करत होही, जल्दी आओ। चल या। अई ले देखा था, हमर घर चंपा बेटी के रे, जल्दी आ जा बेटी, वही चला आवत नहीं। का बैठे हो? अई बाप रे माँ। खुशी रह बेटी, खुशी रह। अई खुशी रह। सुना था चंपा, तोला जल्दी आ जा बेटी, अभी आवत है, कहाँ गे रिहिस या? अई महाप्रसाद ला बुलाए। या तो महाप्रसाद घर डाहन गे रिहिस, ले का होइस बेटी के रिहिस, अई तो घर डाहन सब बने बने। ये दाई, एक दिन तो माँ खबर भेजिस बेटी। हाँ। बने असन नहीं लगत महाप्रसाद देखे बाबे कइसे। ये दे घर के बुता देखे कोती निकले बने ना। ले का। ए चुप जमा। अई का चंपा बाबू। खुशी रहो नोनी, खुश रहो। अरे लइका मन ला जल्दी खाना खवाए अउ कॉलेज भेज। हाँ। अरे टाइम मत कर फालतू। चंपा, हाँ, माँ। तुम्हारे स्कूल जाए के बेरा हो अई होगे। खाना हा बन गे हवय या। एक तुम्हार दोनों महाप्रसाद बेटी खा ले, तुम्हार सुंदर स्कूल जाओ या। अई सुनत हस माँ? हाँ। फुलमा बना रिहिस नाश्ता, ते दोनों महाप्रसाद खान, ते जो भी बना हो बिना, अउ टिफिन बना के में जोर दे, हम स्कूल में जाके ले खाओ बेटी, मेरा हाथ। इस महाप्रसाद, स्कूल में जाबो सहेली मन संग खाबो, ज्यादा मजा आही। बाप रे। खुश रह बेटी। सुना था चंपा, स्कूल ले सीधा घर में आबे बेटी, का तो ना बैठे मत बुलावे। हाँ चंपा, जल्दी आ जा भैया। हाँ माँ, सुना था महाप्रसाद, अई स्कूल जाके दीदी मन से बनता सीखी। पढ़े लिखे से ज्ञान प्राप्त होथे कथे, अई स्कूल में भारी मजा आथे। चलिए हम अपने को कॉलेज जाओ। पढ़ने के बाद बड़ा मजा, पढ़ने के बाद बड़ा मजा, पढ़ने के कैसे होगे महाप्रसाद? अरे बाबा गिर गया। अरे उठाया, उठाया, उठाया। अरे उठाया, उठाया। अरे साहब रे, कोई कर लगी सोइया, सारिया, सारिया, सारिया। ए दाई, अभी तो कैसे लगत बाबा? अभी नवा हाथ लगिस ते बने, रुक, रुक। अकेले हो, एलहन के बेलहन कोट जाता। सियान आदमी गिर गे कहिके बने ऊंचा थान तक कैसे दिखे या? अपन गिर गई। अइसे कहाँ जात हस बाबा? मैं हाँ पटाए बर जात हूँ, पटाए। कैसे कथू ना पटाए? अइता पटा कैसे करबे बाबा? अरे पटही ते निकाल ही ऐसे। त निकाल के कैसे करबे बाबा? ओहो, ऐसे नहीं ना। अरे सब बुता कब ले करत हस बाबा? माँ कसम। खाता खुले तब ले देख, देख। हाँ, बाबू करे महाप्रसाद बैंक जात हो या पैसा पटाए बर। एकर उमर होगे 60 अउ एकर बुता होगे ना। उम्र है 60, मुझे कोई रोक नहीं सकता। प्यार करने से मुझे कोई रोक नहीं सकता। अरे कौन कहता है बुढ़े इश्क नहीं करते? हम कहते हैं, अरे कौन कहता है बुढ़े इश्क नहीं करते? हम बुढ़े तो इश्क करते हैं, पर हम पर शक कोई नहीं करते। अरे गाड़ी पुराना है बाबा, देख के चलाए कर। गाड़ी पुराना है, एवरेज कितना है मालूम है? आजकल के टूरी मन के चरित्र ला एक भाखा कहि देहूं त बेकार लग जाही। छोकरा मन से बात नइ बनी त डोकरा लाइन मारथे, चल ऊपर। चल, छोड़। जाओ घर त माई पीला दे, माई पीला कहूं गड़बड़ हो जाही। काबर? माई पीला कबे त घर में दाई, ददा, काकी, कका, भाई, भौजी, लोग लइका, किलिर कालर रथे ना, त माई पीला कबे त फबही। हमर घर दुए झन बाप बेटा हन, एक में एक झन मोर बेटा, कइसे करबे? अरे, एक झन बेटा हे, ते मन मोर दुख ला समझ सकथे। काबर? एक झन लइका होगे, तहन अइसे लागत रथे, भगवान, मोर कोई लइका मोर मारती झन, कोई रोवाती झन, कोई ढकेलती झन, कभू नाती आ जाती, तहने खेल, अइसने बोला। लइका नान नान रहिस, बिहाव कर परेंव, काली समधी ला बला रहे हंव, एक गुंडरदेही में। समधी कथे महाराज, देखो रे भाई, लइका मन बिहाव नइ जाने, पर अभी लइका सज्ञान हो गे हे, कउनो करा लेथे, अपन अपन घर में लइका मन कमातिन खातिन राज करथे, ये कहत रहे। कइसे करबे? समधी सजन के गोठ हे। अरे घर में जा गोठियाबे त अउरे होथे, रस्ता बाट के अउरे होथे। तेकर ले जाओ, घर में के दारी बइठ के तुम समधी अपन बना लेबो तारीख ला। ये कइसन दिन।